अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन वअला आलिहि व अस्हाबिही व अहले बैतिही अजमईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व मिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन लितस्कुनू इलैहा। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। मकर ढोल ढिलो ना तो मुन माणिय सा। मकर ढोल ढिलो ना तो मुन माणिय सा। कोन्हे मो कंहीणिय जो बगैर तो बिलो। सोना तो जो ना नीलो अदब ठो बेठड़िया मुअज़्ज़ज़ सामीन किराम, अज जो ही मुख्तसर इम्तियाज हुसैन जी शादी जो प्रोग्राम सिकंदर अली जी शादी उन जे बाबा से जो नालो फकीर अब्दुल रहमान। अल्लाह ताला जॾहिं न कंहिंखे कुझु ॾियणु चाहींदो आहे त को न को बहानो थींदो आहे। छो त ख़ुदा जी रहमत बस रुगी बहाने खे ई ॾिसंदी आहे ऐं बहाना बि पाण बनाईंदो आहे। जंहिं घोट जी शादी आहे ख़बर न आहे वीचारो कहिड़े हाल में आहे, किथे आहे।
शादी जा मालिक बि अलाए काथे आहिनि, लेकिन तव्हां असांखे रब पंहिंजे क़ुरान जी ज़िक्र जी महफ़िल में गॾु कयो आहे। यादि रखो मुंहिंजा दोस्तो, अॼु क़ुरान करीम जी जेका मां आयत करीमा जो हिसो तिलावत कयो आहे, कॾहिं बि हिन मौज़ूअ ते घटि ॻाल्हायो बि आहे ऐं उलमा बि घटि ॻाल्हाईंदा आहिनि। दिलि चवे थी अॼु मां इन मौज़ूअ ते ॻाल्हायां। शादी असुल में आहे छा? असां तव्हां वटि मूंखे बि दोस्त ॿुधायो तो से अबे अम्मा जे मौज़ू ते ॻाल्हायो। खोले ॿुधाइण थो चाहियां त प्यारा दोस्तो, अबो अम्मा बाद में थियो आहे। काइनात जो पहिरों जेको मर्द ऐं औरत आहे उहे ज़ाल ऐं मुड़ुस आहिनि। अबो अम्मा बाद में थियो आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदर इरशाद फरमायो, वमिन आयातिही अन खलक लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन लितस्कुनू इलैहा। अॼु क़ुरान करीम ऐं महबूब जे पाक ज़िंदगीअ मां तव्हांखे खोले खोले थो ॿुधायां त पंहिंजे घर खे जन्नत कीअं बनाइबो आहे ऐं पंहिंजे घर खे जहन्नम बि कीअं बनाइबो आहे। अल्लाह जो क़ुरान खोले ॿुधो, जन जे घर में जहन्नम मां मुराद बेचैनी, जहन्नम मां मुराद बेसुकूनी, जहन्नम मां मुराद घर में इत्मीनान न हुजे। अगर जंहिंजो घर ईअं बणिजी चुको आहे, अॼु तवज्जो सां ॿुधी ए सजण साईं जे फ़कीर ग़ुलाम जूं ॻाल्हियूं वञी अमल करे, इंशा अल्लाह ताला उहो जहन्नम वारो घर जन्नत बणिजी वेंदो। वताए फ़कीर वीचारे खां कंहिं पुछो हो त वताया, चवनि था त जन्नत में ॾाढा ठठ आहिनि, ॾाढा थधिकार आहिनि, ऐं चवनि था त दोज़ख में ॾाढी बाहि आहे। उन वताए वीचारे पंहिंजे अंदाज़ में चयो, अदा सभु को टांडड़ो बि हितां ई खयो थो वञे त या थधाण बि हितां ई खयो थो वञे। अय मुसलमान, हीअ दुनिया जेका आरज़ी आहे, हीअ ज़िंदगी तुंहिंजी आरज़ी आहे। अमीर जी ज़िंदगी बि आरज़ी, ग़रीब जी ज़िंदगी बि आरज़ी, पीर हुजे या फ़कीर हुजे, मौलवी हुजे या कारी हुजे, जेको बि काइनात में आयो आहे, मुंहिंजे अल्लाह उनखे आरज़ी ठिकाणे तौर हिते मोकिलियो। थोड़ो टाइम ॾेई हिन दुनिया ते मुंहिंजे ख़ुदा तोखे मोकिलियो आहे, लेकिन बिना मक़सद जे कोन मोकिलियो आहे। मुंहिंजो रब तोखे ॿुधाइण थो चाहे, ऐं मुंहिंजा बाना आलम अरवाह में बि कुझु टाइम हुए, अमड़ जे पेट में बि हिकिड़ो मां अल्लाह तुंहिंजो टाइम मुक़रर कयो, उहो अमड़ जे पेट में रहायो मई। ज़मीन जे तख़्ते ते बि मुंहिंजो रब थो चवे हिकिड़ो मुक़रर टाइम रहाईंदोसीं, वरी ज़मीन जे अंदर कब्र में भी मुक़रर टाइम रहाईंदोसीं। यानी कब्र भी तुंहिंजो असली घर नाहे, अमड़ जो पेट भी तुंहिंजो असली घर नाहे, ज़मीन भी दुनिया भी तुंहिंजो असली घर नाहे। त पोइ असुल घर तुंहिंजो किथे आहे? असुल घर तुंहिंजो क़यामत खां बाद में तोखे मिलणो आहे। अज़ीज़ाने मन पोइ उहो जन्नत में ठाही तुंहिंजी मर्ज़ी आहे, जहन्नम में ठाही तुंहिंजी मर्ज़ी आहे। असली घर अमड़ जे पेट में भी नाहे, असली घर हे जिथे वेठा आहियूं हिते भी नाहे, असली घर कब्र में भी नाहे, असली घर तुंहिंजो हशर खां पोइ तोखे मिलंदो। छो त अमड़ जे पेट में भी कुछ टाइम खां बाद में निकिरणो आहे। कब्र दुनिया ते ज़मीन ते अचे वए, ज़मीन ते कुछ टाइम रही वरी तोखे कब्र में अचणो आहे, वरी कब्र मां भी तोखे निकिरणो आहे।
जॾहिं कब्र मां भी निकरंदे जरा थोड़ो मंजर कशी तकर मेरी आलमे अरवाह में हुए अल्लाह जे हुक्म सां अमड़ जे पेट में पहुते हुक्म मुझे रब्बे कुल जलाल जो थियो ज़रियो मुझे खुदा ज़ाल मुर्स जे शादी के बनायो। जरा गौर तकर जरा गौर तकर मुझो बेनियाज रब तो के फरमाए रहो ओ जमीन ते जवानी जे मथा नाज करे हलण वारा ओ जमीन ते हुस्न जे मथा नाज करे हलण वारा ओ जमीन ते दौलत जे मथा नाज करे हलण वारा ओ जमीन ते मिल्कियत जायदाद जे मथा नाज करे हलण वारा मुझो अल्लाह पहिरो सवाल तो का इहो तो करे जह शय ते तो नाज कयो आ बुधा वा तो खे ॾियण वारो केरा जैते तू नाज तो करी अगर हुस्न ते नाज कई ॾियण वारो केरा चो अल्लाह अगर दौलत ते नाज तो करी ॾियण वारो केरा अगर औलाद ते नाज तो करी ॾियण वारो केरा मुझा दोस्त अजीज इन सब शे ते नाज तो करी इन करे हुस्न भी इन करे मिले जो जिंदगी मिले जवानी भी इन करे मिले जो जिंदगी मिले दौलत भी इन करे मिले जो जिंदगी मिले मुझो अल्लाह पांजे सुने कुरान करीम में ऐ नौजवान के किताब कदे फरमाए तो ऐ मुसलमान इंसान जरा गौर कर यह जिंदगी तुझे रब के केड़ी शय मो ऐ कीअं करे दुनिया जॾहिं कहे अमीर ऐं आला ऑफिसर जे साम्हूं न को खाली या को पटे को कपड़ा भला पाए कुकी हले त मुंहिंजा दोस्त अजीज हो पाला ऑफिसर चवंदुसि मियां पंहिंजे औकात में रह चवंदुसि या न चवंदुसि पंहिंजे औकात में रह मूं ॾे निहार मां केर हां पाण ॾे निहार तूं केर हई त यकदम उन जी सॼी ताक़त ख़त्म थी हेठि थी वेंदो। मुंहिंजो रब चवे थो ऐं ज़मीन ते फख्र करे हलण वारा पंहिंजे औकात में रह मुंहिंजो अल्लाह तोखे फरमाए थो पंहिंजे औकात में रह मौला कीअं अल्लाह फरमाए थो मिन अय्यि शैइन खलक़हू मुझो बेनियाज रब तो का पूछे ऐ जमीन ते माहू टेड़े हलण वारा जवानी ते नाज करण वारा रब तो चवे दे खबर तोखे तुझे रब बनायो त आहे पर बनायो कहिड़ी शय मुआ मुझो खुदा तो तोखे चइबो आहे न म्या पंहिंजे असुल खे ॾिस तुंहिंजा वॾा मुंहिंजा नौकर हुया तुंहिंजा चङा मुंहिंजा हारी हुया तूं छा ते ड्रेग तो करी असुल उनखे यादि ॾियारबो आहे ॾियारींदा न दुनिया में रब तोखे असुल थो यादि ॾियारे त ऐं दुनिया ते तवगर थी हलण वारा सूंह ते नाज़ करण वारा जवानीअ ते नाज़ करण वारा रब तो चवे पंहिंजे असुल ॾे त निहार त बनाइण वारे त तोखे बनायो आहे उहो त तोखां विसरी वियो पर ॾिस त सही त जंहिं जिस्म ते नाज़ तो करी तुंहिंजो जिस्म बनायो छा मां थई पंहिंजे पाण ते निहार त सही मिन अय्यि शैइन खलक़हू मुझो रब तो चवे गौर कर तोखे बनायो छा मां थन मिन नुतफतिन खलक़हू फक़द्दरहू मुझो खुदा तो चवे पंहिंजे बनावट खे निहार उन पाणीअ जे कतरनि मां बेनियाज़ रब उन पाणीअ जे कतरनि मां उहे पाणीअ जा कतरा भी पाक बिन पाक पाणीअ जा कतरा भी न तुंहिंजे जिस्म जा कतरा तुंहिंजे जिस्म खे लगन तोखे नफ़रत अचे तुंहिंजे कपड़नि खे लगन तोखे नफ़रत अचे मुंहिंजो अल्लाह तो फरमाए मां अल्लाह जे बेनियाज़ जे उन कुदरत ऐं कारीगिरीअ ॾे निहार तुंहिंजे
समझा पली तो पानी जा कतरा तोखे लगन त नफरत थे उन तुझे कतरन मां तोखे केड़ो सुणो पुट ठाहे दिनो थम कदे हेडो चुमियो दीदो हई से कदे हेडो चुमियो दीदो हई मुझो बेनियाज रब तोखे पांजी औकात याद थो ॾियारे त ऐ बाना गौर कर तुझे जिस्म जे पलीत कतरन मां जेको एडो शहजादो बचड़ो तोखे बनाए ॾियण ते कादिरा त तोखे सब कुछ ॾेई वरी खसण ते भी उहो कादिरा मुझो अल्लाह तो फरमाए हुस्न ॾिनो थमई हुस्न ते नाज न कर मुझो शुक्रानो अदा कर जवानी ॾिनी थमई जवानीअ ते नाज न कर मुझो शुक्रानो अदा कर दौलत ॾिनी थमई त दौलत ते ना गुथी न वेह इन दौलत ते गुरूर न कर मां अल्लाह जो शुक्रानो अदा कर छो त मां खुदा ओहो हां जो पेनुअ खे बादशाह बनाईंदो हां त बादशाह के भी पेनू फकीर बनाए छॾींदो हां सब का पेरी अल्लाह फरमाए तो बाना तू जमीन ते आयो हई आरजी तौर मां खुदा तो के थोड़ो टाइम ॾिनो आहे कंहिंखे 10 साल कंहिंखे 20 साल कंहिंखे 30 कंहिंखे 40 कंहिंखे 50 60 70 80 90 साल 100 110 120 लखन मां को अल्लाह तो फरमाए आरजी तौर अचण वारो रस्ते सां हलण वारो हे रस्तो आहे अमड़ जे पेट में आहे उहो बि तुंहिंजो हिकिड़ो रस्तो अमड़ जे पेट मां निकरी जमीन ते हे भी तुझो रस्तो आ सफर आ हितो निकरी कब्र में पहुचंदे ओहो भी तुझो सफर आ असुल ठिकाणो तुझो क़यामत खां बाद में आ इन सभिनी रस्तन में मुझो रब तो फरमाए कुछ कमाए वठ लियबलुवकुम अय्युकुम अहसन अबला मुझो बेनियाज रब तो फरमाए यो मौको इन ला दिनो थमई त कुछ कमाए वठ आजमाए रहियो हां मां खुदा तोखे या तुझे दुनिया जी जिंदगी थोड़ी आ खबर बि कान पवंदई चवी तो त सुभाणे ही कया सुभाणे ही कया सुभाणे ही कया मुझो खुदा फरमाए तो तोखे त सुभाणे जी खबर ही कान्हे का अलाए सिज उभरंदो अलाए उन खां अॻे तुंहिंजो कम पूरो थी वेंदो मुसलमान मुसलमान गौर करण खां पोइ सोचण खां पोइ जवाब ॾे त जेको मुसाफ़िर हूंदो आहे छा जेकॾहिं हितां तव्हांखे नवाब शाह वञिणो आहे त छा बिना किराए जे नवाब शाह वेंदासीं अदा जवाब ॾियो नवाब शाह वञण जे लाइ किराए जो हुजण ज़रूरी आहे हितां खां नवाब शाह वञण लाइ सवारीअ जो हुजण ज़रूरी आहे ओ मुझा दोस्त अजीज हितां खां नवाब शाह वञण जे लाइ तुंहिंजे सिहत जो हुजण ज़रूरी आहे हितां खां नवाब शाह वञण जे लाइ तोखे ॼाण सुञाण जो हुजण ज़रूरी आहे ओ ख़ुदा जा बाना जेकॾहिं हितां खां नवाब शाह जो सफ़र बि इन्हनि सभिनी शयुनि खां सवा नथो थी सघे त पोइ हेॾो क़ब्र जो सफ़र बि नेक अमलनि खां सवा नथो थी सघे याद रखी छॾ जेकॾहिं तो वटि पैसा जाम हूंदा त कार कराए कलाक में पहुची वेंदे जेकॾहिं तो वटि पैसा न आहिनि लोकल सवारीअ में 2-3 कलाक लॻी वेंदा अञा पैसा न आहिनि प्यादल ॾींहं लॻी वेंदा जेतिरो दुनियावी तौर ते कमज़ोर हूंदे एतिरो तुंहिंजो सफ़र ॾुखियो थींदो हिन दुनिया जे अंदरि दुनिया जो हुजण ज़रूरी आहे त पोइ क़ब्र वारे सफ़र में दुनिया न उते त नेक अमलन जो हुजण ज़रूरी आहे छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कोई भी कब्र में कोन हलंदो बंगलो भी तुझो हिते रहिजी वेंदो गाड़ी भी तुझी हिते रहिजी वेंदी जायदाद भी तुझी हिते रहिजी वेंदी पुटड़ा भी तुझा हिते रहिजी वेंदा न्याणियूं भी तुझो हिते रहिजी वेंदियूं ज़ाल भी तुझी हिते रहिजी वेंदी इहे त रिश्ता सभई रहिजी वेंदा
पर जीजल अमर जड़ो रिश्तो भी गड कब्र में कैसा कोन हलंदो आ। अजीज ने मल मुझो बेनियाज रब फरमाइंदो आ, ओ मुझा बांधड़ा, ओ मुझा बांधड़ा, दौलत उहा नाहे जेका दुखी टाइम ते कम न अचे, दौलत त उहा हूंदी आ जेका दुखी टाइम ते कम ईंदी आ। हिते दुनिया में जेकॾहिं सिजल थे खां पोइ पंहिंजे घर मानी नाहे त मासी वटो टुकड़ो मिली वेंदो, चाची वटो मिली वेंदो। ऐं मुंहिंजा मुस्लमान भाउ, कब्र जे अंदर यार न की चाची न की मासी, आएगा भी अकेला जाएगा भी अकेला, अरे 2 दिन की जिंदगी और 2 दिन का मेला। ओ मुंहिंजा मुस्लमान भाउ, दुनिया जे अंदर गर्मीअ खां बचण जे लाइ एसीअ जो हुजणु ज़रूरी आहे, सीअ खां बचण जे लाइ हीटर जो हुजणु ज़रूरी आहे, त पोइ कब्र में बि न मुश्किलातुनि खां बचण जे लाइ मदीने वारे घोट जे मोहब्बत जो हुजणु ज़रूरी आहे। उन महबूब खां सवा कोई चारो कोन्हे, उन महबूब खां सवा कोई सहारो कोन्हे। ओ मुंहिंजा भाउ, ओ मुंहिंजा भाउ, जॾहिं सभु छॾे वेंदा, ज़रा चंद विखुन ते मुक़ाम आहे, इन मुक़ाम में जेके जवान सुता पिया आहिनि, पोइ पाण ॾे निहारे वरी उन्हनि जवान ॾे निहार के तोखां वधीक सुहिणा सुता पिया आहिनि, के तोखां वधीक अमीर सुता पिया आहिनि, के तोखां वधीक वास्ते वारा सुता पिया आहिनि। लेकिन यार निशानी त अॼु बि मिटीअ जो ढेर लॻो पियो आहे, लेकिन सभई मिटीअ जे ढेर वांगुरु पिया आहिनि, पर को त उन्हनि में अहिड़ो बि आहे जंहिंजो साईं करे नालो थो वठी, को त उहो बि आहे जिते राति ॾींहं मथो बीही क़ुरान थो पढ़ी। ओ मुंहिंजा यार, आख़िर तोखे बि हिकिड़े ॾींहुं इन मिटीअ जे अंदरि पहुचणो आहे, त पोइ उहो अमल छो नथो करी जो तूं मिटीअ जे अंदरि हुजी, तुंहिंजे जिस्म खे जेका मिटी लॻे, मुंहिंजो रब उनखे बि मान वारो करे छॾे, उनखे बि इज़त वारो करे छॾे, उनखे बि एतिरो मक़ाम वारो करे छॾे जो तूं कब्र जे अंदरि हुजी, तुंहिंजे मथो क़ुरान करीम जूं लोली हलियूं रहियूं हुजनि। त मुंहिंजा दोस्त, इहा शइ दौलत सां न मिलंदी आहे, इहा शइ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मिल्कियत सां न मिलंदी आहे। हज़ारे लखे तोखे अहिड़ा मिलंदा जेके अरबन खरबन जा मालिक हुया, अॼु कब्र ते वञ त को पखी बि कोन्हे को, लेकिन अल्लाह जे वलीअ जे मज़ार ते वञ त हज़ारे माण्हू क़ुरान जूं लोलियूं पिया वञनि। मां तोखां थो पुछां, लतीफ़ सरकार जे मज़ार ते हींअर हलियो वञ, सभई माण्हू क़ुरान पिया पढ़ंदा, कलंदर सुहिणे जे मज़ार ते हलियो वञ, सभई माण्हू क़ुरान पिया पढ़ंदा, दाता गंज बख्श हजवेरी जे मज़ार ते वञ, सभई माण्हू क़ुरान था पिया पढ़नि, अहिड़े औलिया अल्लाह जे हिक हिक जे मज़ार ते वञ, तोखे सभई माण्हू क़ुरान पढ़ंदे मिलंदा। मां सुहिणा साईं जो नालो इन करे नथो वठां जो तूं चई सघीं थो त सुहिणा साईं हितां जो लोकल हुयो, सुहिणा साईं ज़मींदार हुयो। पीर मिठा जो नालो नथो वठां, चई सघीं थो त पीर मिठा जूं हिते मिल्कियतूं हुयूं। मां